अगर आप भी चाहते हैं कि LSB प्रेजेंट ऑफिशियल के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by New Rag Music। भइल बहाला पूरा मोहाला चर्चा हो खत दूर दूर नीलकमल भैया हो भइल बहाला पूरा मोहाला चर्चा हो खत दूर दूर नीलकमल भैया हो नीलकमल भैया हो काहे बिगड़ल अपन तू सूर नीलकमल भैया हो नीलकमल भैया हो Presented by New Rag Music। अठारह के साथ काहे कोई लो न जाइज जे भी बात सुनत कहे नईखे हो जाइज 18 के साथ काहे कोई लो न जाइज जे भी बात सुनत कहे नईखे हो जाइज जे भी बात सुनत कहे नईखे हो जाइज पहले ऐसन खेला भइल झमेला दोस्तन के चक्कर में भइल लमरेला दोस्तन के चक्कर में भइल रे लमरेला पहले ऐसन खेला भइल झमेला बड़ा तू सगर मशहूर नीलकमल भैया हो नीलकमल भैया हो काहे बिगड़ल अपन तू सूर नीलकमल भैया हो काहे बिगड़ल अपन तू सूर नीलकमल भैया हो Presented by New Rag Music। होके स्टार्ट जबी कटब तहनी से छोटा भोजपुरी गायक बनी बोल कैसे होके स्टार्ट जबी करब तहनी से छोटा भोजपुरी गायक बनी बोल कैसे छोटा भोजपुरी गायक बनी बोल कैसे आशिक भय कुंदन मुना सुने के भइल बदुख हो दुगुना सुनी के भइल बाटे दुख हो दुगुना आशिक भय रमेश रसीला भइल हो बेसहुर नीलकमल भैया हो नीलकमल भैया हो काहे बिगड़ल तू आपन सूर नीलकमल भैया हो काहे बिगड़ल तू आपन सूर नीलकमल भैया हो। साज फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा।